तो संगवारी हो, हमन ह बंजारी माता मंदिर पहुंच चुके हन। तो बंजारी माता धाम ट्रस्ट ह, देखत हो संगवारी हो, हमर भारत के नक्शा भी बने हुए हे। और ये अमर जवान शहीद मन के लिए बनाए गए हे संगवारी हो, ओकर चिन्हा। तो संगवारी हो, चलो चलथन मंदिर के ओर। और ये नक्शा बहुत ही जबरदस्त दिखत संगवारी हो, और रात में बहुत ही नजारा अउ अच्छा रहिथे संगवारी हो, काबर झरना वगैरह, लाइट वगैरह रहिथे, तो ओकर नाम से संगवारी हो देख सकत हो आप मन। ये जगह पुलिस वाला मन के डेरा हे, काबर कि ये जगह कोई हुल्लड़बाजी मत होवय, चोरी चपाटी मत होवय बंजारी में, ऐसे करके। और पार्किंग के लिए संगवारी हो मन बोलत बतावत हे कि गाड़ी यहाँ नहीं रखना है, पार्किंग में रखो करके। तो संगवारी हो, देख लो आप मन भी। तो ये तरफ देखो संगवारी हो, भीड़ बहुत हे संगवारी हो, काबर कि नवरात्रि के आज आठवां दिन हरे संगवारी हो, ओकर नाम से ना आज बहुत ज्यादा ही भीड़ हे संगवारी हो, काबर कि हुमन धूपन आज ही होइस हवय ना, ओकर नाम से संगवारी हो बहुत ज्यादा भीड़ देखे बर मिलही, काबर आज ये आखिरी दिन हे संगवारी हो, कल तो ठंडा हो जही जी। तो देखो संगवारी हो, ये जगह ला आप मन ह माँ बंजारी गुरुकुल विद्यालय लिखे हुए संगवारी हो, प्रवेश द्वार वो भी दिखत हे। और भीड़ ला देख सकत हो संगवारी हो, तभी शुरुआत हरे संगवारी हो, काबर कि मैं शाम के ना वही 5 बजे करीब आए हूँ यहाँ। अभी शाम के 5 ही बजे संगवारी हो, तेकर नाम से अतना भीड़ हे। अभी शाम होही संगवारी हो, रात होही तो अउ ज्यादा भीड़ देखे बर मिलही, काबर आज लास्ट दिन हरे संगवारी हो, नवरात्रि के आठवां दिन, मतलब लास्ट दिन, नौवां दिन तो ठंडा हो ही जाथे संगवारी हो। तो ये देख लो संगवारी हो। तो संगवारी हो, आप मन ए तरफ भी देखव जी, एती हाथ गोड़ धोवत सब पूजा पाठ करे बर, माता के दर्शन करे बर। तो संगवारी हो, बहुत भीड़ हे जी, ऐसे कहिबे त, है ना, अतना भीड़ बहुत ही ज्यादा हे, हजारों के भीड़ हे। तो आप मन देख सकत हव, ए तरफ भी बहुत ज्यादा भीड़, हर मंदिर में भीड़ हे संगवारी हो, हर मंदिर में भीड़ पाहू आप मन। और ये डोकरी दाई मन बैठे हवय, ये लड़का भैया बैठे हवय जो मंगत हवय चावल वगैरह। अउ ए हरे संगवारी हो, कृष्ण भगवान, सॉरी, राम भगवान के मंदिर संगवारी हो। अउ एला का भगवान बोलथा संगवारी हो, मैं तो नहीं जानव, लेकिन तभो ले पाँव परे हंव एकर, लेकिन आप मन बताहू कमेंट में का संगवारी हो। चलो आप मन ला मंदिर देखावत हंव संगवारी हो, राम भगवान के जो मूर्ति हे संगवारी हो, ओला देखात हंव। ए जगह भी भीड़ हे संगवारी हो, काबर मोर कैमरा करत भी नहीं बनत रहिस संगवारी हो। तो देख सकत हव, जय श्री राम राधा कृष्ण। तो आप मन देख सकत हव संगवारी हो, कतना सुंदर प्रतिमा हे, कतना सुंदर लगत संगवारी हो। आप मन कमेंट करके बताहू। ए तरफ झरना वगैरह चलत संगवारी हो, आप मन तो देखे भी हव कि आप मन आथव त एमा जो रहिथे तेला काय कहिथे जी, पानी में बदक कहिथन ना हमन ह। तो ए तरफ पीछे म बजरंग बली के भी तस्वीर वगैरह लगे संगवारी हो। और ये मंदिर ला पूरा कांचे कांच से सजाए संगवारी हो, टुकड़ा टुकड़ा में। बहुत देखे में नजारा बहुत मस्त लगथे संगवारी हो। तो ए तरफ भी देखो आप मन ह, भक्तन मन के लाइन लगे संगवारी, कतको आत कतको जात संगवारी हो। अब नीचे उतरत हन जी हमन ह। अब आप मन ला दूसरा तरफ लेके जाबो, जय बंजारी माँ। तो संगवारी हो, चलो ऊपर चलथन, ऊपर जाके आप मन ला देखाथन संगवारी हो। ये जो हम ऊपर जाथन संगवारी हो, ये हरे बजरंग बली के पास में हम जात हवन, जेला भक्ति लोक कहे गे हे संगवारी हो, काबर कि वो भक्त में लीन हवय हनुमान जी ह। यहाँ पास भी देख सकत हो संगवारी, सब फोटो वगैरह खिंचवावत हे। और ये हरे दान पेटी, तहू मन ल एक आध रुपया डालना रही त आ जाहू संगवारी हो। और ये हरे हनुमान जी, प्रणाम, पाँव परत हव। तो ये हरे संगवारी हो भक्ति लोक, एला भक्ति लोक कहे जाथे संगवारी हो। देखव आप मन भी ह। तो संगवारी हो, तो आप मन हमर वीडियो अच्छा लगी जी तो लाइक कर दो, अतना मेहनत करत हन संगवारी हो। और हमर चैनल ला घलो सब्सक्राइब कर दो, ताकि आप मन ला कभी भी नया वीडियो देखे बर रही संगवारी हो। हम जब भी नया वीडियो डालबो तो आप मन करा नोटिफिकेशन सबसे पहले पहुंच जाही जी। तो वही तो हमर मेहनत के फल हरे संगवारी हो। लाइक करहू अउ शेयर भी कर दो संगवारी हो अपन रिश्तेदार वगैरह ला। तो चलो संगवारी हो, तरफ चलथन, शंकर भगवान बैठे हे वो तरफ, जेला बोले जाथे स्वर्ग लोक। तो स्वर्ग लोक कैसे होथे, ओला दर्शाए गे हे संगवारी हो, ओला भी आप मन ला देखाबो। तो ये सीढ़िया बनाए संगवारी, ये पार ला ओ पार जाए बर। तो ये नोनी मन ह ये जगह संगवारी हो फोटो वोटो खिंचावत रहिस, तो थोड़ा रुक गे रहेंव, काबर कि डिस्टर्ब नहीं होना चाहिए ना, कोनो भी फोटो खिंचाते, दीदी मन फोटो खिंचवावत हे। तो चलो संगवारी हो, ये जगह भी बहुत भीड़ हे संगवारी हो, काबर कि सब स्वर्ग लोक म जाए बर तैयार रहिथे ना, नरक म कोनो नहीं जाना चाहे। तो ये स्वर्ग लोक हरे संगवारी हो। जय भोलेनाथ बाबा, प्रणाम। तो संगवारी हो, ये बाबा जी ये भी स्वर्ग लोक म अपन बैठे हे, अपन आशीर्वाद प्रदान करत सब अपन भक्तन मन ला। ये दान पेटी संगवारी हो, मैं एको रुपये नहीं डारे हूँ संगवारी हो, काबर कि मैं चिल्हारे नहीं धरे रहे हूँ ना जी, ओकर नाम से। तो संगवारी हो, ये तरफ भी देखा, ऊपर से देखावत हो संगवारी हो, ये तरफ ला पूरा पंडाल वगैरह लगे रहिस संगवारी हो, तो नीचे हे त नहीं दिख पाइस हे, है ना। ये तरफ भी ये दे। तो चलो संगवारी हो, अब नीचे उतरथन जी। अब ये नोनी मन ह अभी उतरत संगवारी हो। और ये हर बंजारी मंदिर संगवारी हो, जो हुमन होइस हे वही वाला हरे संगवारी हो। ये जगह हुमन धूपन होए हवय, सब अगरबत्ती वगैरह जलावत दीदी मन, भैया मन ह। तो संगवारी हो, आप मन भी आ रहे हो, अगर आप मन मोर वीडियो ल देखत हो, तो आपो मन एम हो सकत हव, है ना। तो पूरा वीडियो ल देखा जी, पूरा लास्ट तक। तो संगवारी हो, ये तरफ जो कांच के जो नीचे में हवय, वही हरे संगवारी हो। तो चलो संगवारी हो, ये हरे भोलेनाथ बाबा के जो मूर्ति हवय संगवारी हो नीचे में, ओकर दर्शन करबो, तीन मुड़ी वाला। ये हरे संगवारी हो, तीन मुड़ी वाला। काय भगवान कहिथो संगवारी हो, बतावा एला कमेंट में जरूर। तीन मुड़ी वाला शंकर भगवान बस ला जानथो संगवारी हो, पार्वती माता हे, ये गणेश भगवान बैठे हे बगल में, ओकर लल्ला दुलरवा सोना मोर चोकोबार हे, वो भोलेनाथ बाबा कही चोकोबार ऐसे करके होला। तो संगवारी हो, ये हरे भोलेनाथ बाबा, ओकर ऊपर ल कमंडला टिप टिप पानी चुहत ओकर ऊपर संगवारी हो। संगवारी हो, ये इहाँ भी पूरा कांचे कांच से छोटे छोटे टुकड़ा ला सजाए गे हे संगवारी हो। तो इहाँ भी बहुत भीड़ हवय, ये देख सकत हो जी आप मन ह। तो संगवारी हो, अउ कहत हव जी आप मन ला, मोर वीडियो ला लाइक कर दो। ये नंदी बाबा ला ये नोनी ह का का गुठियावत रहिस संगवारी हो। अउ ये पंडित बाबा ह जो है प्रसाद वगैरह हाथ म धागा वागा बांधत संगवारी हो। अब एती आबू नीचे तरफ, तो ये भैया मन ह गैया के साथ म फोटो खिंचवावत, कतना मस्त लुक हे संगवारी हो। तो देखो मस्त आवत कहिके बतावत भैया मन ह। अउ ये हरे संगवारी वो झरना ह, जो ऊपर ला देखावत रहे आप मन ला बोले ते ह। इमा हवय संगवारी हो, जो बोले हो ना बदक वगैरह, इही मन ह। चलो संगवारी हो, ये तरफ आ गए संगवारी हो हमन ह साईं दरबार में। तो साईं दरबार में भी भीड़ेच हे संगवारी हो, कोई जगह खाली नहीं है। 8 झन 10 झन बिल्कुल हवय संगवारी हो, 15-20 आदमी हर जगह पाबे। ये हरे साईं दरबार, थोड़ा दूर से ले हव संगवारी हो, काबर ना मैं जूता पहिरे रहे हूँ जी, चप्पल जूता, ओकर नाम से पास में नहीं गया। अउ ये हरे हमर का कहिथन जेल जी, भुलावत हव महूँ, तुलसीदास बाबा। हमर तुलसीदास बाबा अपन मगन बैठे हवय। अउ एती बर देखावत हव आप मन ला कांच वाला में, त कांच वाला में देखो आप मन ला एक देखावत हव संगवारी हो, कृष्ण भगवान अपन फन के साथ, सांप के फन में बैठे हे संगवारी हो एदे। तो चलो संगवारी हो, ये जगह हम लास्ट करत हन। हमर वीडियो लाइक कर दो, चैनल ला सब्सक्राइब।